खाली ऐसे लंग सब चाले नहीं के एगो सरकार ये रेलवे बाहर आ देले बा पूरा हमनी के सब चाले तो इन्हीं के लोग रेलवे ट्रैक पर जाला सब। हां बहुत दुखद स्थिति बा के कहलन राजेश सहनी जिला परिषद। हां जितना तबाही कहलन हमनी के उनके पड़ोसल गेल कहल के से हमरा के एगो काम ही कर दिया शॉर्टकट बना दिया कहलन से ठीक बा हम जीत गनी हम बना दे। अब वो अब 5 साल पूरे वाला बा कोई ना आला ना देखे ना झाकी पड़े ना जानता से मिले कोई। मुखिया जी देखत नहीं खान से धरमपुर में कएगो शौचालय बा मुखिया जी के दूर घर। अच्छा आवेदन केना करी आवल आवेला तो कहले बनी। हां का कहलन कहलन से बनी एगो त बावन घाट के बावन गांव के एगो पोखरा बता तनी छठ घाट बनाए के बा हिंदू बानी हमनी कहता कितना लोग जिला परिषद मुखिया सरपंच वार्ड सब लोग चल गए जीत जीत के। अच्छा आ कांचा यही लेके गिरल आदमी दौड़ा लेके धबाक गिरल। अच्छा हाँ घाट पर दौड़ा लेके धबाक गिरल रख देवे जाली आदमी घर नहीं खेले। अच्छा घर दिया हां एको घर न दुआर न हमनी के लेटरिंग बाथरूम कुछ नहीं के मिलल। जिला परिषद के ना कहनी राजेश सहनी जी लोग। हां राजेश सहनी के मतलब फ्रीओ के नाता कर हैं कहां है ने फ्री के ता करो इने ना आवेलन। हां तो फोन ना कहनी हो कि हां हमनी के हेंगे दिक्कत बा आई सुनी लोगिन वोट का बेरा के मेरे को अनी तक वो माई के खाली बरामदा ढलवा दिलो। मुखिया जी के ना कहनी है कहना मुखिया जी सुनील गुप्ता के मुखिया जी जानत नहीं खन मुखिया जी के सब हमारा गांव का आदमी उनके कच करते बा तू ना जानत मुखिया जी। तुमने कोई कहनी है कि हमने हम ना कहनी हमें तो उनके कच करता सब कहल बा कच करता सब कामना करना दे कहले बरन दिल्ली बा। अच्छा शंभू साहब दिया सुन्नी हरिदास दिया सुन्नी आए एक आदमी और केकरा दिया सुन्नी से ये साल में बनी कि ना बनी हर साल के तो ये काम हुआ गाँव में वो सोलर भी तक नहीं है यहाँ पे। अभी तो हम देखा था नहीं कि बहुत जगह सोलर लगाता हर जगह। हाँ सोलर वगैरह कुछ नहीं यहाँ पे पूरा काम अंधेरे में रहता है पूरा जो भी आता है फंड इधर नहीं आता है उधर रह जाता है लेकिन इधर नहीं आएगा। अच्छा टंका दूर ढला के 5 दूर से 50 दे ओकरा बाद में इंगा सोलिंगे बा तो कोनो रोड पे खाना गांव में जानते हैं मिली तूने तो नारी के बारे तूने कहता ये सब चीज आवाज उठावे के चाहिए लड़े के चाहिए सिस्टम से सरकार से सुनता कोई नहीं है। अच्छा सुनेगा तब ना मुखिया वार्ड हमने वोट दे देता नहीं जनता को ठग लेता लोग वोट दे देता नहीं बाकी कुछ गरीब के खातिर कोई कुछ नहीं के कर। नमस्कार प्रणाम हम अभिनीत बानी अभी साहेबगंज के अहियापुर पंचायत वार्ड नंबर पड़ी 9 यहाँ कुछ लोग बा ये लोग से जाने के चाहब अपन विशेष कार्यक्रम जनमत के तहत कि अगला 6 महीना बाद चुनाव बा 4.5 साल निकल गए चाहे वार्ड होखस मुखिया जी होखस समिति होखस चाहे जिला परिषद होखस वो लोग कितना काम कैले बा का बा वो लोग के हिसाब किताब शुरुआत करम भैया से का नाम है भैया 6 महीने बाद चुनाव होके वाला हवा मोटा मोटी समझ कि अब टाइम पूरे वाला बा तो जितना लोग बा चाहे वो मुखिया जी हो गलन बात तो सुनने गल काम से खुश बारा का सीन काम के अभी तो हम लोग काम से तो खुश नहीं है। यहाँ क्या है देखिए ना गरीबी कितना चल रहा है इसमें क्या मिल रहा है कुछ भी नहीं मिल रहा है। जैसे रोड उड सब लगा था कि बनल बा खाली रोड एक रोड ही दिख रहा है दूसरा कुछ नहीं है। यहाँ स्थिति देखिए क्या है मैंने घर उड़ के। हाँ अच्छा यहाँ न कोई चीज का मैंने मान लीजिए तो कोई व्यवस्था नहीं। अच्छा हाँ सिर्फ एक रोडे दिखेगा लाइन उधर लगा था बुझा। हाँ लाइन है रोड लाइन बा। हाँ रोड लाइन घर नहीं अच्छा घर के स्थिति देख ली यहाँ से वहाँ तक फिर लाइन में लगल कहाँ बा जब लाइन ये जहाँ तहाँ से अपन लोग खींच के अपन लगा ले बा जे बा वही में लगा। हाँ लगा ले बा। अच्छा। लेकिन बहुत स्थिति यहाँ के गड़बड़ तो आवास फसला अप्लाई ना कैला बहुत अप्लाई कर लोग यहाँ जानते बने कि गरीब लोग के का दशा बा तो कोनो सुनवाई नहीं के होत कुछ कहीं जाएगी कोनो सुनवाई नहीं। मैंने मुखिया जी के फॉर्म ना दिला मुखिया जी के फॉर्म बहुत दिया तो अच्छा। खाली होखेला कि हाँ आ जाई तो मिली आ जाई तो मिली बस यह संख्या तो बा। और लोग ना कहला मुखिया जी के नाम मुखिया जी से ना भइला तो जिला परिषद कह के चाहे समिति के कह के केहू तक करवाई सब लोग के कहल जाता लेकिन सुनत के बा के सुनता है केही नहीं के सुनता खाली घरे के दिक्कत बा कि और कुछ दिक्कत ना बा बहुत चीज के दिक्कत बना यहाँ देखी ना शौचालय के कोनो केहू लगे शौचालय मिलल हुआ केहू के नहीं के शौचालय मिलल सुधार नहीं मिला केहू ही के ना तो सरकार तो कहता कि हम 12,000 रुपया अभी से 3-4 साल पहले देख ली कि केकरा लगे शौचालय 80% से ज्यादा लोग का पैसा पहले ही मिल गया। अच्छा देख ली कि कोई का अगर होई तो कही कि हाँ कोई का लगे बा
कोई का लगे नहीं नल के पानी आवता कि ना? नल के पानी कबो आई कबो साफे ना बेटा कोई दिन ना बेटा कोनो ठिकाने नहीं। अच्छा हां कबो आई कबो ना आई कबो आई तो कबो इसे कंप्लेन ना कलो वार्ड की कहती कंप्लेन केकरा के कहल जाओ मुकेश के कहती के जे बस जेकरा के कहल जाओ। हां चाचा नल में पानी नहीं आवत आवो तो 2 दिन 4 दिन पर आवो ले जा लेके ओले पैसा लिया हां ओले पैसा लिया भाई हम आवत हैं तोर लगे खतना वार्ड के है बूथ वार्ड के ना कहलो कि पानी नहीं आवत बहुत कह के आर गनी हम का करी बोल हम का करी तो वार्ड के तो हवाले बा पानी के से ये ई बलू एथी जोर गेल बा त का जोन जोर गेल ये वार्ड के बारे उर मर हमनी के वार्ड पर ये खाना में सरोज सरोज भाई के ना कहनी है बहुत कह के आर आ मुकेश के ना कहनी है का तना बेला मुखे जरूर भेटा तो मुकेश जी का कहलन कहलन कि अच्छा ठीक बा हम वार्ड के बोल दे देंगे अच्छा हां दे दे मिले तो आ घर उर के अप्लाई भइल बा कर के तो बहुतो फार्म के केकरा के फार्म दिल बनी मुखी जो लंगे वार्डो लगे कोई बेला समिति साहब के समिति तो कोनो सुन नहीं है जिला पार्षद के ना कहनी राजेश सनी जी लोग हां राजेश सहनी के मतलब फ्रीओ के नाता कर हैं कहां है ने फिर के ता करो इने ना आवेलन हां तो फोन ना कहनी हो कि हां हमनी के हेंगे दिक्कत बा आई सुनी लोगिन वोट का बेला के मेरे को आनी तो वो माई के खाली बरामदा ढलवा दिलो रोडो इतना सुधार बा है इतने दूर तो आगे बढ़ के देखो ना जो रोड के का पड़ चल एगो भाई रोलवा कुछ कहत लवा का नाम है भाई अरुण कुमार। पढ़ाई लिखाई चलता है कौन क्लास में बड़ा अभी 4th सेमेस्टर में 5 सेमेस्टर में एडमिशन करवाए। मैंने ग्रेजुएशन करता रहा काची बीटेक होता काची होता है नहीं ग्रेजुएशन करता नॉर्मल अच्छा हां तू कुछ कहत ल का समस्या बयान करी ये नल के बारे में बोल रहे थे कभी कभी पैसा मतलब पानी आवले नु तो उला पैसा दिया थे तो नल के तो पैसा देवे के बाद 30 रुपए का महीना हर घर पर हां हो सकता है। तो मैंने पानी आवेला कि नहीं ये चीज बताओ ना ना पानी ना आवेला कहो के बार तो वार्ड से ना कहलो कि पानी काहे नहीं दे ना काय कहल जाओ मैंने वार्ड के कंप्लेन ना कहलो कहे कि भाई ये पानी हमने का नहीं पानी चाहिए वार्ड नहीं सुना था मुकेश के कहे के चाहिए जिला पार्षद कहे के चाहिए सब तो कहे के चाहिए नया लिखा बारा यूथ बारा तो उन्हीं अगला भविष्य बारा तो ना हुई तो फेंकेंगे हुई ना कहबा तो केंगे कहलो जाई तो नानु सुधार हो कर देता चाचा कहतो शौचालय भी नहीं कहन करी ना शौचालय ना है मतलब हेलो है तो पैसा ना मिलल अगर जाए ब्लैक ब्लॉक में जा जाए तो ना फॉर्म में भरा रखने शौचालय के भरले रहनी हम लेकिन ना आयल पैसा हैं भरले रहनी हम लेकिन पैसा ना मिलल तो शौचालय के लिए सब तो मुकेश भाई करावे के बा मैंने अगर मेनली देखल जाए तो शौचालय से लेके है आवास हुआ सारा काम तो मुकेश जी करे के बा तो मुकेश जी से सब ना कहला लोगी ना फॉर्म लेके हम भाड़ा थी जमा कर ले नहीं थी फॉर्म जमा होला लेकिन काम ना होके ना तो कहला ना मुकेश जी कि काम ना भेल कहल जाले तो एक आदमी ना सुने तो ऊपर जाके चाहिए मतलब कि वार्ड ना सुने तो मुखिया के लगे जाए समिति के लगे जाए जिला परिषद के लगे जाए ये लोग ना सुने तो कभी विधायक के लगे कोई नहीं कि हाँ भाई विधायक जमीन के लगे काम नहीं होगा इस चीज होके के चाहिए हैं विधायकों तो लिख के ले गलन यहाँ से कि हाँ हम बार में बनाएंगे अब कहाँ कुछ सुनवाई अच्छा बोलन कि अब वोट दो लोगन हमनी बनाए अभी कहाँ सुनवाई होता तो वोट तो दे दिया अभी वोट का 2 महीना भइल अब सुधार को देश तो हालांकि विधायक के काम नहीं है कि घर बनवावस इंदिरा आवास एथी करावस शौचालय बनवावस ये सब एला लोकल बॉडी लोग बा चाहे वार्ड हो गए मुखिया हो गए समिति हो गए सरपंच जिला पार्षद हो गए लोग का कहे के चाहिए काम करावे के ध्यान देवे के चाहिए कि हाँ तनी बना दिया ऐसा पर बात ना हो गया मुकेश जी से बहुत बार बात होखेला बात तो होते रहला लेकिन मुकेश जी के इस सब पर ध्यान देश खली हाँ बनवा दी मकान उकान 1-2 रख के कम से कम 2-4 गो आ जाए तो कहल जाए कि हाँ देलर चलिए एगो दादी कुछ कहत लिया शौचालय दिया हाँ कथी कहनिया कथी कहां पर शौचालय ना हो सके ना जे बात खाली ऐसे लंग शौचालय नहीं के एगो सरकार हुए रेलवे बाहर आ देले बा उहे हमनी के शौचालय तो इने के लोग रेलवे ट्रैक पर जाला शौचालय हां बहुत दुखद स्थिति बा दाई बड़ी कह के तो हंसतारी चाहे आसपास के लोग हंसता लेकिन हंसे वाला बात नहीं थे मोदी जी के कहना रहे कि 2022 तक हर एक घर में शौचालय हो जाए के बा एको घर बिना शौचालय के ना रही लेकिन हकीकत ये बात जमीन पर कि दाई कहतारी कि हमनी के घर में शौचालय नहीं के रेलवे ट्रैक पर जाए के पड़ल बहुत दुखद स्थिति बा अप्लाई भर है
अप्लाई भर है हाँ भेड़ है कहिया से तक आ गई एको बने के मिलल आगे एक बार मिलल बा ना बनल फिर दोबारा के मानी मिले नहीं खे मिले नहीं खे ना अच्छा तो ये सब कहनी है ना मुखिया जी लोग के आ मुखिया जी देखत नहीं खान से धर्मपुर में कएगो शौचालय बा मुखिया जी के दूर घर अच्छा आवेलन के ना करी आवल आवेलन तो कहले बनी हाँ का कहलन कहलन से बनी बनी बनत नहीं के चली का नाम है भाई धीरज कुमार का माने ये लोग जो कहता वही बा जी पूरा वही है तूने तो नारी के बार तूने कहता ये सब चीज आवाज उठावे के चाहिए लड़े के चाहिए सिस्टम से सरकार से पर सुनता कोई नहीं है अच्छा सुनेगा तब ना मुखिया वार्ड तो कम अब मतलब एगो एप्लीकेशन देती ब्लॉक ब्लॉक में एप्लीकेशन तक कितना भरा चुका है लेकिन कुछ नहीं सुनवाई ना होके तब तो सामने चुनाव होके वाला फिर चुनाव में क्या हुई चुनाव में यही होगा फॉर्म दिया है हालांकि जब काम अगर ना हुई तब ओकर ऑप्शन बाकी बदल देम ये न करे के हुई बदलाव के चाहिए ना बदलाव के चाहिए सिंपल बात चलो क्या बताइए सर का नाम बा रामजीत महतो इन्हें घर होगा कि कहाँ हुआ हमर वहाँ कुर्सेदा में पड़ल है अच्छा पंचायत तो ये पूर्ण हुई हाँ ये तो काम कैसन बा मुखिया जी लोग के समिति साहब के जिला पार्षद के काम का बारे में तो सब अभी ठीक है बा लेकिन शौचालय के विषय में ये शौचालय नहीं खे मिले घर उठाओ करी घर अभी इंदिरा आवास कहाँ मिलल है सूची में नाम बा मिली इंदिरा आवास नल के पानी ज्यादा ठीक से हाँ नल के पानी बा कुर्सेदा में हमनी के नल के पानी मिलेला अब इंदिरा आवास तो नाम बा अब देखी मिलल है कि शौचालय अप्लाई भर है शौचालय ला अप्लाई भर है तो कहाँ मिलल ना मिलल ना मिलल है शौचालय मुखिया जी के ना कहलो मुखिया जी के मतलब हमनी के ना कहनी है लेकिन अब कहल जाए समिति साहब के कहे के चाहिए जिला पार्षद के कहे के चाहिए लोग के जिला परिषद साहब कहाँ आवलन अबे ना करलो हाँ कहाँ गांव में आवलन गांव में आते तो लोग कहत ना फोन ना कहलो फोन पर बात करके नंबर हम लोग के पास नहीं है हम लोग बाहर रहते हैं आए हैं घर पे भी चले जाए मैंने बीच में एको बार ना आइलो ना कि आवेलन मैंने नखन बेटा बीच में आयल हो तो हमनी के ना रहलो मैंने ये बीच में 5 साल पूरे वाला बीच में भेंट नहीं खे ना चली का नाम है बाबा क्या मैंने का नाम बा जोखन में अच्छा काम उम भइल बा मुखिया जी लोग काम कइले बा लोग मुखिया जी समिति साहब भइलन जिला केहू ने परिषद कुछो कहले बे क्यों कुछ ना कइले ना एगो तो बावन घाट के बावन गांव के एगो पोखरा बता तनी छठ घाट बनावे के बा हिंदू बानी हमनी का कितना लोग जिला परिषद मुखिया सरपंच वार्ड सब लोग चल गए जीत जीत के अच्छा आ कांचा यही लेके गिरल आदमी दौड़ा लेके धबा गिरल अच्छा हाँ घाट पर दौड़ा लेके धबा गिरल रख देवे जाली आदमी छठ घाट तो हमकी बड़ा बनल है, सब जगह तो के बनौलक हमनी के जिला परिषद में राजेश सहनी हाँ। तो वो सकलन त ना बनौला अच्छा मुखिया जी के ना कनिया कहना मुखिया जी की सुनील गुप्ता के मुखिया जी जानत नहीं खन मुखिया जी के सब हमारे गांव का आदमी उनके काज करते बा तू ना जानत मुखिया जी तुमने कोई कहनी है कि हमने छठ हम घाट ना बनाओ? कहनी है तो उनके काज करता सब कहल बा काज करता सब खाना खाना दे कहले बड़न दिल्ली बड़ अच्छा शंभू सदिया सुन्नी हरिदास दिया सुन्नी हाँ। आ एक आदमी आरो केकरा दिया सुन्नी से ये साल में बनी कि ना बनी हर साल के तो ये काम हुआ बा। तब तो 5 साल पूरे वाला अब तक कहानी तो वो बनो अगर ना बनो अब तो हमनी के तो कहा ही के न बा अच्छा हमनी वोट दे देता नहीं जनता के ठग लेता लोग वोट दे देता नहीं बाकी कुछ गरीब के खातिर कोई कुछ नहीं के छठ घाट चाचा अब रुआ कहता नहीं कि दौरा लोग गिरल है गिरल लेकिन हमनी तो बाकी पूछी पहले संसार भर के लोग 5 गांव के दौरा जाता घाट पर केहू पूछो कि कहिया बना दे लखा के केहू ना बनौ लखा केहू नहीं के बनौले सब लोग आवता जाते लोग जीत के चल जाते तो एने करके वही बात बताओ नहीं ठीक बा होई समस्या ही होई लेकिन हमनी का अभी जैसे घूमता नहीं क्षेत्र में तो देखे के मिला था कि छठ घाट हमकी बहुत बनल बा खूब बनल बा धरमपुर में बनासू पंचायत में पड़ले छठ घाट 5 गांव के लोग आवा लोठिया जाके देखी रहुआ से ना धप धप गिरता कि ना अच्छा हाँ जाके देखी घाट सिर सोपता 15 गोले सिर सोपता लाइन से भाऊ बोलना पकड़ा बाप चलिए ठीक बा ये वीडियो कहीं ना कहीं हमारा उम्मीद बा कि मुखिया जी लगे पहुंची जिला पार्षद के लगे भी पहुंची राजेश सहनी जी के लगे भी वीडियो पहुंची लोग के तब ही कहला हम छठ घाट बनवा दी के कहलन वो राजेश सहनी जिला पार्षद हाँ जितना तब ही कहला हमने के पड़ोसल गेल कहल गए से हमरा के एगो काम ही कह दिया छठ घाट बना दिया
कहलन से ठीक बा हम जीत गनी हम बना दे। अब वो अब 5 साल पूरे वाला बा कोई ना आयला ना देखे ना झाकी पड़े ना जानता से मिले कोई तो कहनी है ना उनका घरे जाके कहती स्कूल पर हमनी घर स्कूल पर जाके पढ़ल लिखल बानी उनकर तो बाजार में स्कूल पर जाके कहती एगो हमरा जरूरी बस कहती गांव भर के लोग के जरूरी के खेल का रउआ सोचम तो सब लोग अगर ये सोचे तो फिर हां तो सब होते तो कहबे करी सब लोग के दौड़वा जाता काहे बोला कर लोग हैं सब लोग के दौड़े जाते के ना घाट पे चली हमरा उम्मीद बा कि वीडियो राजेश सनी जी का लगे भी पहुंची सुनील गुप्ता का लगे भी पहुंची अगर पहुंचता तो रउआ लोग नबी समय बा 6 महीना बा भी मोटा मोटी ए पर लोगन एक्शन लेवे के वाट बनी ना झूठ बोल रहा है हम बात छोड़ी का नाम बा हमार तो नाम है मिसिर लाल महतो और मने वार रुआ बन की पत्नी बा के बा ना हमने ना केने वो झूठ वाट ना बोला। हो ना वो झूठ बोला था लोग चली ठीक बा का माने का काम भइल बा 5 साल में मुखिया जी लोग काम कइले बा काम तो करे बा कि एगो हमने के चाहिए रोड आ एगो पोखरा के घाट जाए सोचे तो करिया हां लेकिन दूगो चीज हमने के ना भेल तब विकास कौन चीज के भेल रोड तो बनल बा जाके आगे देख जा अच्छा आगवा रोड नहीं खे टंका दूर ढला गेल 5 दूर से 50 दे हाँ। ओकरा बाद में इंगा चोलिंगे बा तो उ कोनो रोड भेल अच्छा कौनो गांव में जानते हैं मिली अच्छा हां एला काहे कि बड़का बड़का पार्टी बलो बा तो अब हमरा आगे जाके देखे के पड़ी हां देखे के पड़ी जहां पानी तहां तो ना ना ना, देख लेब नु तो टंका रुगो विश्वास हो जाए यहां जनता मने सही बोला के बस टंका देख ले 1 मिनट हां चाचा आइन करिया हां कथी 1 मिनट कथी कहला चाचा गांव में एगो सोलर भी तक नहीं है यहाँ पे। अभी तो हम देखा था नहीं कि बहुत जगह सोलर लगाता हर जगह हाँ सोलर वगैरह कुछ नहीं यहाँ पे पूरा गांव अंधेरे में रहता है। पूरा जो भी आता है फंड इधर इधर नहीं आता है उधर उधर रह जाता है लेकिन इधर नहीं आएगा। अच्छा समझे यही बात है कथी कहत नहीं है क्या कथी कहत यही बात है सोलर नहीं खेला कुछ नहीं अभी हमनी के पंचायत वाली सोलर लागल हम मुखिया जी का फंड से सोलर लागल बहुत संख्या में लागल है यहाँ तो लेटरिन का भी बहुत प्रॉब्लम है। घर घर भी लेटरिन नहीं है घर घर लागू है लेटरिन का हाँ। लेटरिन भी नहीं किसी के पास। लेटरिन के एक्चुअल बात बताएं हाँ माने केहू का मिले नहीं के कि लोग मिल गए पैसा खा ले ना बनवाला मिला ही नहीं मिले नहीं के मिला ही नहीं फॉर्म ने भरा रहे सब भरा हुआ जमा भर रहे सब जमा हुआ के दिया रहे मुखिया के दिया रहे मुखिया जी के नहीं व्हाट्सएप को दिए हुए थे। अच्छा और वो व्हाट्सएप बोले कि हमको तो भर के हम भर के दे दिए और वो पता नहीं लगा कहाँ गया। तो मुखिया जी के ना कहनी है कि हमनी के शौचालय के फॉर्म भरा गायब हो गेल मुखिया जी कहने से क्या सुनिए फायदा ना हमने के कहने से क्या फायदा है हमरा कहां सुने हैं हमर 22 में बनल बा लेटरिन हां 3 बार फोटो चल गेल अच्छा। आज तक लोग मिलते बा पैसा पैसा ना मिलल ना कोई सुनवाई नहीं कथी कहत नहीं रुआ शौचालय दिया कुछ कहत नहीं हां हाँ, घर नहीं खेले अच्छा घर दिया हां एको घर न दुआर न हमनी के लेटरिन बाथरूम कुछ नहीं के मिलल। फॉर्म ने भराल बा कि ना भराइल नहीं के ना फॉर्म भराल बा हाँ शौचालय भी नहीं मिलल कुछ घर नहीं आगे के 1 लाख मिलल बा ओकरा बाद फिर ना, माने कुछो नहीं डबलिंग मिलल। वाला नहीं के भइल ना एको भी नहीं के मिलल ना घर के फॉर्म भराल ह तो फॉर्म तो वोट ले अथी करे आवलन तो बोल फॉर्म भर दे मिली मिली ना मिली। अच्छा चली ठीक बा यहाँ और क्या कुछ कहे के बा जोखन का बोल लेलन चाची रघु तो बोलिए लेनी चलो ठीक बा रोक दो हम एंडिंग कर देंगे चलो हम कहम सचिन के कि एक राउंड दिखा दो हम बानी अभी साहेबगंज के अहियापुर पंचायत बाई वार्ड नंबर पड़ी 9 हम कहम थोड़ा सा पीछे से शुरू करो रेलवे ट्रैक बा बगल में एनकारी पूरा लाइन से एकदम से बा टाटी पर एल्बेस्टर चढ़ावल बा हम कहम पीछे थोड़ा दिखावा उनकारी टाटी पर एल्बेस्टर चढ़ावल बा मोटा मोटी यहाँ हमनी तो सोचनी है कि 2-4-5 आदमी बा लेकिन लोग हो गए बा यहाँ 15-20 आदमी आवा सचिन आगे आवा जितना लोग यहाँ बा सब लोग से राय लेनी जाने की कोशिश करनी यहाँ मैक्सिमम लोग के कहना बा कि देखो सब लोग अपन घर दिखाओ भी बा एक्चुअल बात भाई कि उन्हें गाड़ी खाली चाची पर एल्बेस्टर चढ़ल बा इन्हों गाड़ी एक आध गो पीछे बा लेकिन मैक्सिमम घर यहाँ 80% घर बुझाता एल्बेस्टर बा फूस बा ऊपर एल्बेस्टर बा यानी कि पक्का घर नहीं खेलो के कहना बा कि हमनी फार्म भरी ले आवेदन दिले मुखिया जी के समिति के जिले पर सब लोग के लेकिन काम ना होके दुखद बात बा कि शौचालय भी गाड़ी नहीं खे सार्वजनिक काम में चाचा को कहनी है कि छठ घाट भी बने के चाहिए लोग वादा करता लेकिन काम होत नहीं खे बात बाकी वीडियो के साथ यही बात के साथ खत्म करम कि अगर
मुखिया जी का लगे ये वीडियो पहुंचता, समिति सबका लगे पहुंचता, जिला पार्षद के लगे पहुंचता, तो लोग इनका समय बचल बा अभी 6 महीना में कोशिश करी कि जितना हो सके टोला में ए वार्ड में काम हो सके। बाकी वीडियो देखेला बहुत बहुत धन्यवाद। एगो वीडियो पर कमेंट जरूर करें लोगिन जहां से जे देखा तानी, अगर वो लोगिन के तरफ इस समस्या बा तो हमारा नंबर पर नीचे स्क्रीन पर नंबर हुई ऊपर कॉल करी, बुलाई, हम समस्या राउट दिखाएं। बहुत बहुत धन्यवाद।